कराची में सदर जे बाज़ारुनि में अफ़गाननि कब्ज़ो करणु शुरू करे छॾियो। बोहरी बाज़ार ऐं उन सां लाॻापियल रस्तनि ते अफ़गानी कब्ज़ा माफ़िया पंहिंजो राज क़ाइमु करे वरितो। फुटपाथुनि रस्तनि तोड़े दुकाननि जे साम्हूं कब्ज़ा माफ़िया देरा जमाए वरिता। रोज़गार ऐं ग़रीब हुअण जो बहानो करे पेर रखण वारा उहे अफ़गानी हाणे दुकानदारनि, राहगीरनि ऐं शहरनि सां बदमाशी करण लॻा। दुकान जे आॾो ख़ाली जाइनि ते कब्ज़ो बि करे वरितो। उते ख़रीदारी लाइ बैंकुनि में कम लाइ माल सप्लाई या खाइण पीअण लाइ ईंदड़ शहरनि खे उहे अफ़गानी धिकाॾे रस्ते ऐं फुटपाथुनि तां हटाए छॾनि था। पार्किंग एरियाज़ ते कब्ज़ो करे कपिड़ा, जूता, सेकेंड हैंड सामान त विकिरो कयो वञे थो, पर उते गाॾी या मोटरसाइकिल पार्क करण बि नथी ॾिनी वञे। सदर जे बाज़ारनि जे दुकानदारनि जो कारोबार ॾींहों ॾींहुं ठप थींदो पियो वञे, छो त हीउ पठाण ग्राहकनि खे वेझो अचण ई नथा ॾियनि। ज़रीअनि ॿुधायो त KMC, DMC, डिप्टी कमिश्नर ऑफिस, पुलिस ऐं एंटी इंक्रोचमेंट जे एहलकारनि खे या त ड्रेजारो धमकारियो वेंदो आहे या वरी उन्हनि खे रिश्वत ॾेई ख़ामोश करायो वञे थो। सदर जे दुकानदारनि, शहरनि, सुप्रीम कोर्ट, सिंध हुकूमत, मकानी खाते जे अमलदारनि, घरू वज़ारत, कमिश्नर ऐं एडमिनिस्ट्रेटर कराची ऐं एंटी इंक्रोचमेंट पुलिस खे अपील कई आहे त सदर खे इन कब्ज़ा माफ़िया खां आज़ादु करायो वञे त जीअं आम शहरी सुकून सां ख़रीदारी करे सघे ऐं दुकानदार पंहिंजो कारोबार करे सघनि। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk